दू दू बहू बेटा के रहत ले कोई खवैया पियैया पुछैया नइ हे वो। हाँ, हाँ। ए, देवा दाई। कइसे? काबर चिल्लावत हस? त का करबे? बिहनिया ले चाय चाय कहत हे, कुला चाय घलो नइ देवत हे मोला। ओ दाई, का कहिबे? हाँ, त भाभी मन कहाँ हे? ओही दे, ओ बारी तीर म होही। हाँ। नहीं, ए, नहीं। दाई। राम राम ओ दाई। राम राम गौंटिया, राम राम, राम राम। कइसे तुंहर घर के फोन उन नइ लगे वो? काय करबे, बहू बेटा मन देखथे, काय फोन ओन ला मैं जानबे नइ करंव बाबू। हाँ, वो डोकरा तोर नाम में पइसा जमा रखे रिहिस नहीं 10 लाख। आई? वो आ गे हे कहाथे। आई सच्ची? हाँ, एक हफ्ता में बुलाए बैंक वाला ह। आई सच में? ओ, आ गे कहाथे। डोकरा ह रखे रहिसे वो पइसा, सच्ची कहत हस बाबू? हाँ, हाँ। अहो सुन तो, आ तो, आ तो। काय हो गे? दाई के का 10 लाख रुपया पइसा के बारे में गोठियावत हवे। या वो तो रूपू गौंटिया हरे वो। बैंक गे रहेंव ना मैं आज। हाँ। तो चेता देबे कि तो चेता ला हूँ। हाँ बाबू, जहाँ, जहाँ, जहाँ। जाबे ना, ले बने बने रबे, जात हूँ मोर काम। ले ना, चाय पानी पी के जा। नहीं लगे, नहीं लगे, मैं जात हूँ। अरे जा बेटा, जा, जा। 10 लाख आए हे दाई। मोर डोकरा, तोर दादा ह रखे रहिसे मोर नाम के। चल दिस बेचारा ऊपर। हाव, हाव। जावत हे? हाँ। का 10 लाख रुपया? 10 लाख रुपया कहत रहिसे, दाई के नाम में आहे कहिके गोठियावत रहिसे। सही वो? त? ये दीदी करा सुनत रहे। ये सही बात हे, रूपू गौंटिया तो आए ते। हाँ। चल तो टुरा ल बताबो। चल, चल, चल। साले जुहारी नहीं तो ब्यूटी पार्लर जा जाके पइसा ल खइता करत हस, हैं? अउ एती जुहा कीरा परत हे एती मुड़ में। ए दद्दा रे, बड़े जान जुहा रे, नख में, नख में थूक लगा रे। हाँ, हाँ, ए ले, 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 ए ले। मार, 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 रुक, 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 मोला मारन दे, रुक, रुक, रुक। गिरी जही। छी का, मुड़ में एकदम तिल असन लागिस हो, की ले। सेवक। या, भैया। अरे, ये तो पेरा तीस का। तहूँ बज्र सेवा लगे हस रे। सेवा करे लागथे भैया, तब मेवा मिलथे। अरे, एक ठन खुशखबरी दे ला आए हों रे। कइसे? काय कथे रूपू गौंटिया हे ना? हाँ। आ रिहिस बतात रिहिस दई ला। कइसे? 10 लाख रुपया आहे तोर नाम में कहिके। दई करा? ददा जमा करे हे पहिली के। हाँ। तो दई के नाम में आ गे, माँ कसम। 10,000, 10 लाख? 10 लाख। ये तो दई के नाम में आए? हाँ। वाह, मैं तो छोटे बेटा हूँ, मोला तो अब्बड़ मया करथे। ओ। वाह। बराबर बांटना हे गुरुजी, अइसने थोड़े बहुत छोटे बड़े करे नइ बने। वाह। नवो 10 लाख किस ना? सही बात। महतारी किन 10 लाख रे। महतारी किन 10 लाख। वाह। तो 10 लाख पइसा। मत हो। भैया, हैं? ओ कर हे लेबो। काय? छेरी। 10 लाख आहे ना भैया। मैं छेरी लूँ, छेरी में ज्यादा पइसा मिलथे। बाकी ये, ते छेरी ऊपर मत चघबे। कनिहा टूट जाही। वाह, वाह, वाह। काय? अभी छेरी ले चिनिया साले कनिहा टोरत हस, हाँ। मारत पीटत हस। लेकिन पहली पूछ तो ले कि ओतकी पइसा आए भी हे कि नहीं आए, छेरी लूहूँ। त पहली कइसे पूछबो रे, कोन ला पूछबो? अच्छा, हाँ, अंकिता तो रहिस ना ओकर संग में। हाँ। ए अंकिता, आत रे, आत ना नहीं। हाँ, बता भैया, का बोलते? पूछ, पूछ, तहीं पूछ। बोला। वो गौंटिया आय रहिस ना घर? हाँ। काय कहत रहिस? वो कहत रहिस कि दाई के अकाउंट में ना 10 लाख रुपया हवे। सही, पक्का? हाँ। जाना मन मजाक करत के कस गोठियाथस तो रे भाई, माँ कसम। सुन ना, दाई के सेवा में कोई कमी नहीं रखना है। वाह। ते अलग सेवा करबे। हाँ। हाँ, अउ ते ना, आज इतना सुंदर समराबे, अउ चल ना, जो कही तेला खवाबो दई ला। आदमी ल मार के खवा कही ना, तोला मार के खवाबो। चल। भैया, भैया, मैं? हैं? ओ, मैं हाँ? अरे, ते तो जाबे बहिनी पर घर के ते धनस हो। ते पर तोर शादी नहीं, ये गांव में नहीं होय, तिसने करहूं रे। हैं। धूमधाम ये गांव में नहीं होय, तिसने शादी करबो। कइसे शादी करबो? लाबो तुमन ला उहाँ। चलो, चलो, चलो। चलो। ये, दाई, बने लागत हे ना दाई, सब तबीयत ठीक हे ना वो? नहीं, कइसे, कइसे लागत हे बेटा? कइसे, कइसे लागत हे? बने नहीं लागत हे का? जा, जा, चाय बना रे, चाय बना, चाय पहले। चाय बना के लाना तो है। हाँ, बेटी। दाई वो? अब मैं नाश्ता ला देथों, भजिया बना के ला देथों। अरे भजिया नहीं पचे, दूसरे ये खाबे दाई पोहा। दत के कर खा। हाँ, मैं बना। अरे वहू नहीं फंसे, वो ये ले आन दे। काय कथे? चुचरमेंट लान दे, चुचरत रही, पानी निकल। हाँ, हाँ, उसने कर। जा, जा, हाँ, ठीक है। हाँ। सुन, सुन ना। दाई वो, कुछ बने बताओ, मोला लागत हे कुछ ते। अरे, ठीक नहीं लागत हे ना मोला। हाँ, ये अंकिता, हाँ? जा पानी वानी देख तो। हाँ, ला। हाँ, भैया, हैं? डॉक्टर ले देखा देथन का? अरे, देखा के लागी भाई। कतेक पन कइसे लागथे तेमे दाई? कइसे घबरा घबरा लगथे। रुक जा, डॉक्टर ला मैं ही फोन कर। फोन कर, फोन जल्दी, तुरंत फोन कर भैया। डॉक्टर। ले, चुप रह दाई। हेलो, डॉक्टर साहब, नमस्ते। हेलो, डॉक्टर साहब, नमस्ते। हाँ, नमस्कार, नमस्कार। माई दाई तबीयत खराबिंग, तो जल्दी कन कमिंग हमर घर कोती। अच्छा, तो हाँ। तबीयत खराब हो गे हे? हाँ। हाँ, हाँ, ले आवत हँव तुरंत। हाँ, जल्दी। हाँ, हाँ। हाँ, I beg to say that ill feel last night, so एक खटिया पे रखे हैं, तो आप जल्दी आ जाइए। हाँ। ये दे, आइस डॉक्टर। नमस्ते। का जी? हाँ, ये देखो, पड़ोसी घर रहे। हाँ, अच्छा, अच्छा। कइसे लागत हे? अरे, हमर दई के थोकन हे ना। हाँ, हाँ। का कथे, एक गोड़ के किडनी खराब हो गे। एक गोड़ के किडनी नहीं रहेगा। हाँ। कब के तबीयत खराब हे? ये दू-चार दिन होत ही, ठंडा लगिस ना। हाँ, हाँ। ती दिन ले एक दिन हमन नइ ओढ़ाएन ओला, मत ओढ़बे अइसे केहेन, पसीना फूटत रहिस तहाँ। हाँ। वो दिन ले एकर तबीयत हे ना, एकर पैर के किडनी ह खराब होए हे। पैर में किडनी नहीं रहेगा। माड़ी के ला कथे रे। हाँ, त माड़ी किडनी होही। वो माड़ी में किडनी नहीं, यहाँ कर। हाँ, त तोर दाई दुल्हन रही, किडनी हाँ, कहाँ? हाँ। दोनों करा होही, होही, देख। अरे रुक रे भाई, हमार आदमी हमारा से उस्मान सुते। चल तो रे। तोर दाई के दू-चार दिन के जिंदगी हे, अउ आखिरी समय आ गे ओकर। बने तो हे, चुप ना। अउ सुन, देख ले, कहूँ नइ मरिस ना दाई हा दू-चार दिन में ना, तब तोर आखिरी समय आ गे, तोला काट के फेंक मैं देबो। जेला बोले हँव, तेमन होए हे भाई, मोर बात सही होए हे। ले तुमन देखव, मैं निकलत हँव। पक्का कहा? हाँ, पक्का कहत हँव का। के दिन के साथी हे? 4 दिन के मुश्किल से। ठीक हे? ठीक हे। अब मैं जावत हँव। जा। ठीक तो हो गे, अउ का मुँह ला केचो काचो करत हस? नहीं करत तो रे, अब समझेंव, अब समझेंव मैं तोर बुध ला, माँ कसम। चल थूक लगा, आँखी में थूक लगा। हाँ। थूक लगा। अरे। चल मुँह ल बिगाड़, मुँह ल बिगाड़। केच केचा कन मुँह ल कर ना। दाई! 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 नहीं हे, नहीं हे। गाय तइसे लागथे रे। ए दाई! दाई वो। अब काबर रोथा? माने थोके हीन लगिस ना फिटकिरी। अब बला, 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 बला। आओ। ए, ए, किरण, एती आ रे, एती आ, दाई खतम हो गे, दाई खतम हो गे रे। खतम हो गे? त, अरे रो ना रे, पड़ोसी मन ला बलाव रे, रो, रो, जो, रो ना। हम नहीं रोन दाई, हमर मेकअप खराब। अबे 10 लाख धरे हे, बीही जाऊ मेकअप कर लेबे। चल, चल। नहीं वो। हैं? का हो गे बेटा हो? हैं? जियत हे रे भैया। जियत हे भैया। या। सुते रहे का दाई? हाँ बेटा, सुते रहे। अब बने होबे जल्दी दाई, दाई? बने होबे। कुछु खाए के शौक लागत हे? हाँ बेटा। काय? खिचड़ी? हाँ, खिचड़ी। अरे ओला देवारी बर खाथे, अउ दूसरी चीज खाए के। हाँ बेटा। काय खाबे? काय खाबे दाई? कुकरी। अरे कुकरी में तियार हट जाबे ताही दा बास ही। अंतिम इच्छा हे ना रे, तहूँ अइसने गोठियाथस। अंतिम इच्छा का होही, कुकरी नान देबो ते। ले, ले, चल ठीक हे, ले, ले, जा त कुकरी बा। अउ मैं हम मछरी बर जात हँव। हाँ। अब हमर दई ला एकदम खुश राखबो, जी के दई ते हाँ। अउ सुन, ते हाँ, माँ कसम, बड़े भैया नहीं होते ना, दे देते दमाद हम तइसे लागथे। अरे, ओला कुकरी खवाबो, मछरी खवाबो कि टिंग, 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 टिंग तो आए हे नेती। पैसा अब दे, पैसा दे ना अब। खर्चा कर। अतेक पन लेड़गा हो गे रे ते रे। कइसे? अरे दादा, डॉक्टर बताए हे ना, 4-5 दिन में खतम हो जाही। हाँ। त ओकरे पैसा ला नी देबो रे। अच्छा, खतम हो जाही त 10 लाख ला। दोनों झन। हाँ, लेकिन अभी पैसा कइसे करबो? हाँ यार। कइसे करबो? समझ ना। तेकर ले रुकू गौंटिया करा जाबो का? नहीं भैया, हम लागत हन। हमू तो लागत हन भाई। हमन उ पैसा ला देबो भैया ओला, है? लागत ला देबो। अब पैसा में सब फंस जाथे, है ना? हमन ओला फ्री में थोड़े मांगत हन। त ब्याज में दी। ब्याज में दी। अउ वो ब्याज ला 10 लाख में पटाबो। चल, का लेट करबो रे? अभी तक ब्याज के पैसा नहीं पटाए साले ह। ओकर खेत खार सब ला बेचवाहूं मैं ह, तब ला समझ में आही। बड़ा आइस पैसा मांगे बर, दे दे, दे दे, 2 दिन में दे दूं, 4 दिन में दे दूं। भैया, वो तो कोन ला चमकात हे? पैसा कौड़ी नहीं देथे, ओकर खेत खार ला बेचवा दूहूँ, ऐसे कर दूहूँ कहाथे। कहूँ गोली बारूद वाला होही साले ह। हव रे भाई, कइसे करबो रे भाई? पिस्तौल में ढाय ढाय मार दिही। ता? चल भाई, मैं नहीं जांव, ते कल ते जा। ते कइसे डरात हस रे? कइसे? 2000 तो लागत हे, हमर का 10 लाख रुपया हे, मोर बियाज समेत दे देबो। अच्छा। चट डरात हस। वो डॉक्टर कहिथे। हाँ ता। अच्छा, हाँ, 4 दिन के बात तो हे। खेत खार बेचवा दूँ साले के। जयराम का। हाँ, जयराम, कइसे आना होइस जी? अरे, कुछ बोलहू? गोठिया दे ना। फिर मैं जात हूँ, फिर का बात हे बता। ए, का हे गा? ए, का कथे, हमर दाई के तबीयत खराब हे। अच्छा। अब ए ह 2-4 दिन में ढलंग जाही वो ह। तो हमन ह 50,000 रुपया मांगे बर आए हन मालिक। देख भाई, तुमन दोनों भाई के तो पुराना पैसा दे नहीं हंव। मैं तुम्हर मन ऊपर विश्वास करबे नहीं करंव। सुन ना। हाँ। ये 2-4 दिन के बात हे गा, डॉक्टर तो घलो बता दे हे कि तोर दाई ह 3-4 दिन में खतम हो जाही। तब मैं ह कइसे विश्वास करंव? अरे वो डॉक्टर बताए तेकरे विश्वास में हमन हन भाई, अउ तोर पुराना पैसा ल घलो दे देबो, अउ अभी देथस तहू ल दे देबो। ब्याज दे देबो, ब्याज। हाँ, नहीं ते अउ कोनो ल पता कर लेबे भाई, हमर दाई के नाम से 10। ए डॉक्टर, आ तो, आ तो। आ तो, आ तो, जल्दी आ। हिचका रहे हो डॉक्टर। नमस्ते का। हाँ, नमस्कार। ये कहात हे सही बात हे का? हाँ, हाँ, एकर दाई 4 ते 5 दिन के मेहमान हे, तहन निपट जही वो। ओ, ले। तो साले ला 10 लाख रुपया तो मैं खुद गे रहेंव। 4-5 दिन के बात कहात हे। हाँ, तो देख भाई, मैं दे बर तैयार हूँ तुमन दोनों झन ला। हाँ, हाँ, हाँ। लेकिन मैं 50,000 के 1.5 लाख रुपया लूहूँ। ज्यादा होत हे नहीं का? हाँ। ज्यादा होत। ले ना, तुमन अपने घर के आदमी हो। हाँ। 1,50,000 दे दूहूँ। हाँ रे, बन जाही। ले चल, ठीक हे। ठीक हे? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो ये ले। हाँ। ले पैसा लो, ये ले। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, हाँ। हाँ। डॉक्टर, हाँ। ये दस्तखत करवा दो। हाँ, दे, दे, दे। पेन दे, पेन दे। ओहो, पेन ला भुला गेंव का? हाँ, चल, एमा अंगूठा मार, अंगूठा मार। तो कामे? ये पेड निकालत हंव ना, पेड। हाँ। ये। हाँ, पेड, पेड ले, मार में। 1,50,000 दूहूँ बोले हव। हाँ, कहात हे। पुराना पैसा तको दूहूँ, है ना? हाँ, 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 भाई, हाँ, हाँ। हाँ, चलो, ठीक, ठीक। ले, ठीक। 7 दिन ना? 7 दिन नहीं लागे। पांचवा दिन। मैं तुमन ला 7 दिन समय देंव। 5 दिन ना? 5 दिन का। मैं डॉक्टर पे विश्वास करत हूँ। देख, डॉक्टर ते गवाह हस। हाँ, हाँ, हाँ। ये मन ला 1.5 लाख रुपया दिही मन ह मोला। हाँ, हाँ। 1,50,000 भाई, हाँ, हाँ, है नहीं? हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ले जाओ। ठीक है, हमन तोला अउ एक्स्ट्रा दे देबो जी, हमन अउ एक्स्ट्रा देबो, हमर जबान के पक्का न रे। नहीं देहू तब बताहूँ तुमन ला मैं, हाँ? बात करत हे। देख, तुम्हर हाथ कतका खाली दिखत हे, सोना के कंगन लेहूँ। हमर सास ह मरही नहीं, तहन पैसा मिलही नहीं, तहन रानी बानी के लेहूँ, गोड़ के लेहूँ, गला के लेहूँ, कान के लेहूँ। अइसा बोला तइच ले डार, मैं काय लहां ता। तो तहूँ नहीं ले डरे, तोर घर वाला नहीं लेवा सकस। लिही तो सबे पैसा ल तुच मन खतम कर डारे, तो फिर मैं का लूँ? हाँ, शरीर ला मोर बताओ, मेकओवर कराहूँ, हाँ, पार्लर में जाके पूरा बॉडी ला। बने तोर थोथना ल बने सजवा लेबे अउ। बने तो सजाऊँ, तो सजवा दे ना। ओ, तो लगी लागत हे। भाभी। तुमन काय करे बर रोवत हव? हमर सास खतम होने वाला हे। मोला पता, तुमन सास बनी पैसा बर रोवत हव। अउ तैं का बनी रोत हस? मोला का, मोला घर में थोड़ी रहना है। वैसे भी मोला तो आन गाँव ऐसे जाना छे, दहेज मला तुच मला देना है। देखत हस? एको फूटी कौड़ी नइ दन हमन। कैसे जी? नमस्ते। 3 दिन हो गए बाबू। अरे, एक दिन तो बाँचे हे ना। एक दिन बचे हे, परन दिन तोर किडनी ल बेचवा दूँ। देख ना भैया। पैसा ल दे दूँ, है ना? हाँ, हाँ, हाँ। 3 दिन हो गए। ते हमर पर विश्वास करत हस नहीं का गौंटिया? विश्वास करो तभी देखो ना, काली भर के समय अउ चेतावत रहे तुमन ला। आ जाबे यार काली, दिमाग काली आ जाबे। आ जाबे काली, पैसा देबो। हाँ, ठीक है। किडनी बेचवा दो दोनों भाई ना। आओ। अच्छा, चल, हाथ में कर। चल। चल रे। फिर रहू, 1,50,000। हाँ, हाँ। ये किरण, तकिया ल देत रे, तकिया ल लाना जल्दी। अरे, तेती आ तो। जा, ते पहली चपक देबे। एला चपक दे। हाँ, चपक। मैं चपकूँ, ते चपक दे। ते चपक दे। हाँ, नहीं, ते चपक दे। रुक जा, रुक जा, रुक जा ना, पहली मोला गोड़ ला धरन दे, ओती हड़बड़ाही। अउ रुक, रुक रे। चपक, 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 चपक ना रे। मुड़ी में तकिया देत रहन माँ। ऐसे तैं का करत हस बेटा? हाँ, नहीं, आराम से सुत जा। नहीं, गोड़ हाथ ला रगड़त रहेंव दाई। बने चीप दे बेटा। हाँ, मरना हे। कइसे होगे यार, आज चार दिन होगे दई ह जइसने के तइसने। ये साले डॉक्टर लबारी मार दिस का रे? लबारी मार दिस कइसे लागथे मोला? डॉक्टर ह दवा कसम बड़ा विचित्र हे साले ला। लागत। कइसे करबो यार? त गा ओते कन भैया 1.5 लाख रुपया दे बर हे गा गौंटिया ल गा। अरे बड़ा मरन। दई ह बेइज्जती करवाही गा। अरे भैया। कइसे जी? या। जय राम। जय राम। आज चौथा दिन हे बाबू। चौथा दिन त आय त गा, कोन नइ होय कहाथे? शाम तक तो दम धर। चौथा दिन ह पूरा नइ होय, शाम तक। पूरा तो नइ होय हे। हाँ, शाम तक दम धर। शाम तक अगर पैसा नइ मिलिस, काली तुम्हर किडनी ल बेच दूं मैं, तुम दोनों भाई के। सांझ कुन होन दे, तेकर बाद गोठियाबे ने चीज मन ला जी। जतना भी अकड़े गोठियाथस ना, कल देखाथंव तुमन ला मैं। ठीक हे, ठीक हे। ठीक हे। हाँ। ले तो, अब कइसे करबो? हैं? अइसे करथन। बता तो। चल, कुछु हमी मन तेकर ले रे, कहीं चपक मार देथन। हटा। बइहा। मैं कहत रहे हूँ, पैरा वैरा में भूंज देथन कहिके। चल, कुछु करबो, चल, चल। चल, ये गौंटिया के मारे हम हक खा जाथन। सही तो देख, वो जाबे अउ खचका से ले एक बेर देबे घेंच ल, मैं बता देहूँ। आज मारना हे किसी भी हालत। सब धर के कहाँ जात हस बेटी? का साग रांधहूँ, कहि पूछे बर आय रहेंव दाई, का साग खाबे कहिके वो? कुकरी तो कहे। कुकरी खाहूँ कहाथे दाई ह। हाँ दाई, कुकरी लानत हन, कुकरी। ले, मैं रांध के लानत हंव दाई। चल। चल रे। या, वो तो डॉक्टर हे, का बलात रे? अबे, एती आ, एती आ। का होगे जी? साले हमर दाई कइसे नइ मरत तेला बता, हैं? साले गांव भर बेइज्जती करवात हस हमर, हैं? साले जे करा पाथे ते करा साले वो मुक्कू गौंटिया हमर कालर पकड़त हे, हैं? हम कहाँ के पैसा देन? हमर दाई कइसे नइ मरही तेला बता, हैं? भाई, मैं जतका झन ला बोले, ततका झन पूरा होहे भाई। तोरे दाई कइसे नइ मरत, त नइ जानों भाई मैं, हाँ? मैं कुछ नइ जानों। जाना एती साले का कुछ कुछ हे, साले ला। दिमाग खराब हे, हे, पूरा हे। हाँ, हाँ। चल। जा ओती, अउ काली कहूँ हमर दाई ह नइ मरिस ना, त तोरो काली अंतिम संस्कार हे, जा ओती। जा। धर रे, ठलते धर रे। दे। ए, साले पूरा बेइज्जती कर देथे गांव भर हमर। अरे सुन ना। हाँ? ते कर ले नहीं, ये मने दाई ल चपक चुपक मार दे। चल। चल, चलो, जा। चपक। चपक न, गला ल चपक। कइसे करत हस बेटा? नहीं दाई, तो बुखार जादा हे का कि कहत रहे वो। तीपत हे ना बेटा? तीपत हे? हाँ, हाँ, हाँ। मैं ओमन ला गोड़ हाथ रगड़े बर बलवा देत हूँ। हाँ, हाँ। ले सुत जा, सुत जा, सुत जा दाई, सुत जा, सुत जा, सुत जा। ए किरण। हाँ। ओ भौजी संग आ। सुन ना, वो मौका देख के ना, चौका मार दो। मारे दो। ठीक। हमन कुछु सब्जी बर जात हन दाई। हाँ। आज मछरी लानबो तर बर, रोज दिन कुकरी कुकरी हो जात हे। हाँ बेटा। हाँ। बड़ा चीज दबा। अब्बड़ पिरात हे गा। हाँ दाई। हाँ, एक कनिका गोड़ ला चीप दे। हाँ, जुग जुग जीवा बेटी, हाँ। आज तो काम हो जाही। ओ, बने जुग जुग जीवा। अरे, खरखरी ने, और हाँ, हमन जिसने कथन तिसने करथे ओमन तो, हाँ, हाँ। मर गे रे। हमन नइ मारन ददा, तुंहर महतारी ला, तुही मन मारा, जावा। तुमन जा मारो ददा, हमन काबर पाप के भागी बनबो? नइ बनन हमन। कुछ नी ला निकर मन बर रे, कोनो मा हो जाई तो। ओ 10 लाख मिलही साले, दूसरे डौकी लानहूँ, देखबे भला। हाँ। ला के तो दिखा। हाँ, त मार ना ओला। नी लाना हे त मार ओला। हाँ, मैं नइ मारन, जाओ, तुही मन मारा बाबा। कइसे दे दी? चल भैया, अब हमीच मन ला कुछ करे लागही। कुछ करे लागही, ये भाई हो गए। साला बेटा फेर आत रे। सेवक, ए साला बेटा फेर आत रे। रे, जय राम गा। जय राम। कै दिन होगे बाबू आज? 5 दिन होगे गा। हाँ, 5 दिन होगे त काली बड़ा चिल्लात रहे, पैसा दे दो, शाम तक रुक जा, रुक जा, कि पैसा कइसे नइ देथस मोर? पैसा दे दे नहीं तो किडनी बेच दूं मैं। देबो त कहत हन गौंटिया। पैसा दे भैया। ले, तोर किडनी बेचवा, चल। वाह। ये कैसे करथे रे? हैं? पैसा दे का एहसान करे हस का? 4 दिन में पैसा मांगे रहे तुमन। नहीं तो तोर पैसा ला हमन खा के भाग जाथन का? पैसा दे मोर अभी। अरे देथन ना यार। पैसा दे। अरे ठीक से हागन देथस ना, मुतन देथस। तुमन 5 दिन में मांगे रहे, 4 दिन में मांगे रहे ना पैसा। हाँ। मोर पैसा चाहिए बस, बात। देख भैया, हमन पैसा देबो, पैसा देबो तो हम तोर पैसा ल खा के नहीं भागन। बोल ना, दिमाग। बोल तो हे ला। 4 दिन हो गए मोर काम, 4 दिन हो, 1.5 लाख तो देबो न कहे रहेन ना। हाँ। अब 2 लाख देबो, 2 लाख देबो, अब ले। पैसा ना दे, नहीं ठीक नहीं, मैं तुम दोनों भाई के बता दे हूँ। ए साले, बार बार कहाथस, पैसा ला मैं कब दूहूँ कहे रहे हूँ, बता, हैं? हैं? दाई मरही तब दूहूँ कहे रहे ना? हाँ, हाँ। तब मरे नहीं तो कैसे देबे? हैं? बड़ा गौंटिया बने हस, मुक्कू गौंटिया बने हस, चल एती। साले एक तो नहीं हमन परेशानी मरत हन। दे दो भाई, मोर पैसा दे दो। अरे दे देबो यार, दे देबो। मोर पैसा मोला दे दो। अरे दे देबो यार, जा। एहसान नहीं करे हस हमला पैसा दे के। दे दो भाई, लेकिन दे दो। देबो कथन जी, उ बार बार 10 बेर गोठियाथन। कब मरही? बरोबर कहीं बूता करन नहीं दे। कब मरही तेला हमन ओकर सेती परेशान हन हमन। केहू एक आध बार अउ आबे त हमन दुनों झन मर जाबो। एक नंबर बात बोले यार। का एक नंबर बात बोले? चल मारबो कैसनो करके। चल। का बतान दई, हैं? तोला आगी घलो तपवा डारेन, अउ डेढ़ गाड़ी लकड़ी ह सिरा गे, गोरसी ले लेके आधा पलंग ह छेदा हो गे। हैं? घर भर के सरी कपड़ा लदक डारेन, फेर तोर जाड़ नहीं जात तेला हमन कैसे करन? बाबू। काय कहत रहे दाई तें वो? पहिली जमाना म सियान मन ला जब जाड़ लागे ना, त पैरा म सुतावय बाबू। हव, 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 पैरा म सुताबो, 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 सुताबो रे। हव दाई, हव, हव। ठीक हे, ठीक हे, हमन पैरा के व्यवस्था करत हन दाई। ठीक हे, चलो, ठीक। ए दे, ए दे, करा दे, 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 दे। अब कुछु बिछा के नहीं लाने हो। हाँ, हाँ। दे, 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 दे। हाँ, हाँ। सो जा, सो जा, सो जा, सो जा। जा, जा, हाँ, जा, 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 जा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। जा, जा, जा। अरे, जा तो गोदरी वोदरी कुछु लानहूँ, जाओ, जाओ, जाओ। हाँ, हाँ। ठंडा लागथे दाई। आहा। अउ ओढ़ान। हाँ, हाँ। चल, ठीक हे दाई। ए, कने अउ दाई, कहाँ तो? बस, बस, हो गे। जाड़ भाग जाही, एक निकऊ। दाई, बढ़िया सुते रह। नींद परत हे ना दाई? हाँ, वो तो। हाँ, हाँ, हाँ। अरे, अहू माचिस बा, कहाँ चल दिस माचिस ला धर। अरे, ए भैया। अरे, नींद पर गे हे अभी, जल्दी सुता। जल्दी चला, जल्दी, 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 जल्दी। अउ कहाँ हे मोबाइल, कहाँ रे? मैं ओला फोन करहूँ साले ला। मुक्कू गौटिया। ए, तुमन रो रे, रो, ये कर बैठ के रो, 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 एती आओ, ये कर आओ, रो, रो, ये कर रो रे, बैठ के रो, हाँ, रो, रो। हेलो, हेलो, हे मुक्कू गौटिया, आज साला तोर पैसा लग जा। हव, नहीं हे यहाँ, हमर दाई नहीं हे, जला देन ओला, जबरदस्ती जला देन, ते आज साले। पैसा लेके जा, बहुत चमकात रहेस ना, बेइज्जती करत रहेस। आ साले, पैसा लेके जा। हाँ, आ जा, आ जा। जल्दी बुला रे। हाँ, बुला सो साले ला। कहाँ जी मोर पैसा दे? तोर पैसा लेके जाबे, हैं? जगह जगह बेइज्जती करत रहेस, हैं? तिहीच हस गौंटिया हस का इहाँ? हमन गौंटिया हन, फेर काय करबे, हमर चाल के सेती हमन गरीब हन। हाँ, ते साले पैसा बर हे करत हस, आज तोर कारण मोर महतारी ल मार दे। सुन सेवक, हाँ। 1.5 लाख कहाथस ते ना? हाँ। ते 4 लाख ले लेबे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। मोला दे दे भाई, मैं जाहूँ। अरे, अरे, हम दे दे साले, अरे। चुप बहिनी, तोला 4 लाख बस देना हे। हैं? बाकी 10 लाख बाचे हे ना हमर करा, तोर बर 2 लाख के मैं ये लूहूँ, तोर कनिहा बर फूली। अउ तोर ला बहिनी मैं ना, देखबे भला, हव। जे कहनी करे ते कर दूँ, बाकी ल ते उठा ले। तोर बर ते एक ही कहत रहे नहीं, तोर बर काय लूँ ते ही बता दे। अरे तुहन लेवई लेवई बाद में कर दो, भैया मोर पैसा दे दो, तब मोर जान दो। अरे दे देबो, तोर मुंह मार देबो। हाँ, तोर मुंह मार देबो पैसा ला। तुमन काबर रोवत हव बेटी बेटा? कैसे जी? ओ साहब। दे, 4 लाख। दे ना गा। देबो कहाँ धन मालिक? तो किडनी बेचा। दाई। चल, तोरे किडनी बेचहूँ। राना, बात के बात होथे। कहीं दाई। नहीं होय दाई, नहीं होय, नहीं होय। दाई। हाँ बेटा। अरे मोर पैसा ल दे अब। अब मैं कुछ नहीं जानव। देबो मालिक, देबो। दाई। तो तोर किडनी बेच। कहाँ हो गे बेटा? ते कहाँ चल दे रहे वो? दिमाग खराब ही हमको बड़ा विचित्र। ए दाई सुन, तोर बेटा मन हा, तोर तो 10 लाख रुपया हे ना, उही पैसा खातिर हम दोनों, तोर दोनों झन बेटा मोर से 1.5 लाख रुपया ले हे। दाई ह 4 दिन मर जाही, तहन तोर पैसा ल दे देबो कहिके। सिरतो बेटा? सही कहा तो पूछने तोर घर ला। अरे। हाँ दाई, वो डॉक्टर अइसे तोर हाथ नाड़ी ल छुइस, त तोर दाई 4 दिन में खतम हो जाही, अइसे कि तब काबर वो पैसा खइता होय कि कमन ले पारे। राम, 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 राम। का दिन आ गे। फेर बेटा, मोर पैसा हवय ना 10 लाख, मोला लेके चलबे काली तैं। हाँ, लेके जाहूँ। अउ तोर पैसा ला मैं दूहूँ बेटा। ठीक, ठीक है, मैं दूहूँ बेटा। कोई बात नहीं। फेर जीत मरत ले ये पैसा के मैं का करूँ? मोर जतका पैसा बाचे रही, ये मन ला दे देबे बेटा। ले, ठीक। ले दे दे। दाई, हमला माफ कर दे दाई। दाई, दाई, हम अब कभू उसने नहीं करन दाई। माफ कर दे दाई, माफ कर देबे दाई, हमला माफ कर दे दाई। तोर ये माया नहीं जाने न बोलो, तोर माया माफ कर दे दाई।